કેમ છો મિત્રો વિદ્યાશાળા યુટ્યુબ ચેનલ પર આપનું સ્વાગત છે મિત્રો આ વિડીયોમાં આપણે ધોરણ આઠના હિન્દી વિષયનું જે દ્વિતીય સત્રાંત પરીક્ષા બે હજાર પચીસનું મોસ્ટ આઈએમપી પ્રશ્નપત્રના સંપૂર્ણ સોલ્યુશનનો અભ્યાસ કરીશું ધોરણ આઠના દ્વિતીય સત્રાંત પરીક્ષા બે હજાર પચીસના દરેક વિષયના આઈએમપી પ્રશ્નપત્રના વિડીયો અને પીડીએફ માટેની લિંક નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં अंपल छे तो चलो अपने शुरू करिए ધોરણ 8 ના હિન્દી વિષયને જે દ્વિતીય સત્રાંત પરીક્ષાનો મોસ્ટ આઈએમપી પેપર જોઈએ પ્રશ્ન 1 ए सही विकल्प चुनकर उत्तर लिखिए किन्ही चार जमुना गुण चार नंबर 1 કચ્છ کے کون سے گاؤں میں انتراಷ್ಟรีย হাসপাতাল ہے بیدرا نمبر 2 કચ્છ کی یاترا کہاں سے પૂર્ણ ہوتی ہے सूरज बारी नंबर त्र शास्त्री जी के लिए कर्म क्या था ईश्वर नंबर चार उजियाला कहाँ बंदी है महल नंबर पाँच भारत में नौवे राष्ट्रपति कौन थे शंकर दयाल शर्मा तो विद्यार्थी मित्रों धोर तौर थी आठनी जो द्वितीय सत्रांत परीक्षा बेहजार पच्चीस मे खास उपयोगी मोस्ट आईएमपी ब्लू प्रिंट मुजब जो એટલે કે બધા જ વિષયના રેડી ટુ પ્રશ્નપત્ર પ્લસ સોલ્યુશન સાથેની પીડીએફ ઉપલબ્ધ છે એક વિષયના વીસ રૂપિયા અસાઇનમેન્ટ જેમાં બધા જ વિષયના અસાઇનમેન્ટ રેડી ટુ પ્રિન્ટ સોલ્યુશન સાથેની પીડીએફ ઉપલબ્ધ છે એક વિષયની કિંમત ચાલીસ અને બ્રાન્ડિંગ માટે તો કે આપની શાળા ક્લાસીસ કે સંસ્થાના નામ અને લોગો સાથે મેળવો પ્રશ્નપત્ર માત્ર વીસ રૂપિયા અને ફોન કે WhatsApp પર PDF મેળવવા માટે અહીં કોલ કરી શકો છો 704622254 બી પ્રશ્નો કે સંક્ષેપ મે ઉત્તર લખીએ કે નહીં ચાર જમણા ગુણ 8 નંબર 1 चट्टानों की प्यास कैसे बुझाई जा सकती है तो તેમનો જવાબ અહીં તમને આપેલા છે નંબર 2 કચ્છ કે રગिस्तान કે કેટને ભાગ હે કોન કોનસે કચ્છ મે દો રગिस्तान હે છોટા રગिस्तान ઓર બડા રગिस्तान ઇસમે इनमें रेत नहीं पाई जाती इसलिए ये अपनी तरह के अनूठे रेगिस्तान है नंबर त्रन शास्त्री जी ने देश की किस आकांक्षा को पूरा किया तेमनों जवाब आपेल आप नंबर चार बिना सोच कार्य करने से क्या होता है नंबर पांच, रहीम बड़े लोगों की क्या विशेषता बताते हैं प्रश्न नंबर 2 निम्नलिखित कवियों को पढ़कर दिए गए प्रश्न के उत्तर लिखिए जिनमें गुण 5 अभी हमने जो कवि આપેલું છે તે પરથી પ્રશ્નોના જવાબ નંબર 1 સમંદર કે અંદર ક્યાં ક્યાં હો સકતા હૈ मोती जल इत्यादि नंबर 2 બાબા કોનસા સચ કહેતે થે બાબા યહ સચ કહેતે થે કી ভিতর ઓર બહાર મે સમાનતા હોની ચાહીયા યાની જો હમ અંદર હે વહી બહાર ભી દિખના ચાહીએ नंबर मोती वाली खेती तूज में कैसे होती ऐसा क्यों कहा गया है मोती के अंदर बनते हैं यह शंखों को खेत और मोतियों को फसल मानकर किया गया है इस प्रकार समंदर को मोतियों का उत्पाद माना गया है नंबर चार झूठ शब्द का विरोधी शब्द काव्य में से ढूंढकर लिखे झूठ तो सच नंबर 5 इस काव्य को उचित शीर्षक दीजिए इस काव्य का उचित शीर्षक समंदर की गहराई या समंदर के रहस्य हो सकता है प्रश्न नंबर 3 रूपरेखा के आधार पर जमना कहानी लिखिए जनना गुण 6 मुद्दा पर थी तुम्हारे कहानी लिखवानी है चित्रकार की चतुराई जो कहानी हमने आपेली है जो तुम्हें यहीं જોઈ શકો

જોઈને કોઈના જીવની પરવા કર્યા વિના દેશની સેવામાં લાગી જવું જોઈએ પ્રશ્ન નંબર પાંચ નીચે દીએ ગઈ કાવ્યકો પૂર્ણ કર કે લીખીએ જેમના ગુણ છ નંબર એક મેરી પ્યારી ગાય મેરી દુલારી ગાય તો મેરી પ્યારી પ્યારી ગાય ઘર કી દુલારી ગાય જો ભી દેખે ખુશ હો જાય એસી ન્યારી મેરી ગાય प्रश्न नंबर 6 दिए गए शब्द के उत्तर मिले ऐसी पहेली बनाकर लिखिए जमुना गुण 6 नंबर एक बादल जे हमने आपेली छे तेनी पहली नंबर 2 दीपक प्रश्न नंबर सात प्रवास में जाने की अनुमति लेने के लिए अपने पिता को पत्र लिखिए जमुना गुण पांच जे पत्र आई तुमने अपेलो छे जे पत्र तुम्हें ही જોઈ શકો છો આગળ જોઈએ પ્રશ્ન નંબર આઠ નિમ્નલિખિત કાવ્ય પંક્તિઓ કા ભાવાર્થ લિખીએ જેમના ગુણ ચાર અહીં કાવ્ય પંક્તિ પહેલી છે મંદિર મસ્જિદ ગિરજા ઘરને બાટ લીયા ભગવાન કો ધરતી બાટી સાગર બાટા મત બાટો ઇન્સાન કો જેનો ભાવાર્થ અહીં તમને આપેલો છે પ્રશ્ન નંબર નવ નીચે દીગે પરિસ્થિતિ મેં આપ क्या करेंगे इसके बारे में लिखिए जमुना गुण चार नंबर एक रास्ते पर चलते हुए आपको किसी का बटवा मिल जाए तो आप क्या करेंगे तो તેમનો જવાબ અહીં આપેલ છે ત્યાર પછી દન્ય થવાની અંદર છે આપ ગામ કે સરપંચ હે ઓર અચાનક ગામ મે બાટ આ ઝાયે તો આપ ગામ વાલો કી સુરક્ષા કે લિયે ક્યાં કરેંગે પ્રશ્ન 10 ए निम्नलिखित शब्द का समानार्थी शब्द देखकर वाक्य में प्रयोग कीजिए नंबर तो बल राजा के क्षमता से ही सारा राज्य सुखी था नंबर अभिलाषा इच्छा वैज्ञानिक बनने की उसकी अभिलाषा बचपन से ही थी बी निम्नलिखित शब्द का विरोधी शब्द देखकर वाक्य में प्रयोग कीजिए जमुना गुण बे नंबर एक भलाई बुराई सदैव दूसरों की भलाई सोचनी चाहिए न की बुराई नंबर बे अपना पराया हमें हमेशा अपना हित सोचना चाहिए लेकिन पराया हित भी ध्यान में रखना चाहिए सी निम्नलिखित मुहावरे का अर्थ देखकर वाक्य में प्रयोग कीजिए जमना गुण बे नंबर एक लट्टू होना उत्साहित या उत्तेजित होना जब उसे नौकरी मिली तो वह खुशी से लट्टू हो गया नंबर बे सिर मारना चित्ता चिंता करना या परेशान होना परीक्षा नजदीक आने पर वह सिर मारने लगा डी निम्नलिखित तो कहावतों का अर्थ देखकर वाक्य में प्रयोग करके लिखिए जमन गुण नंबर एक चार दिन की चांदनी फिर अंधेरी रात तो थोड़े दिन का सुख तुम चुनाव के समय का यह विकास देखकर खुश हो रहे हो लेकिन ये तो चार दिन की चांदनी है इसके बाद फिर से वो ही अंधेरी रात होगी नंबर बे न रहेगा बास न बजेगी बाँसुरी किसी भी कार्य का कारण या कार्य का न होना अगर कांग्रेस को प्रगति करनी है तो राहुल गांधी को सबसे पहले अध्यक्ष पद से हटाना होगा न रहेगा न बचेगी बासुरी प्रश्न नंबर नीचे दिए गए शब्दों के शब्दकोश के क्रम में लिखिए जिमना गुण चार नंबर एक पहला उसे आंगन इंसान उदास उप नंबर बे में घाटी बंदी मंजिल सागर नंबर त्रन में घाटी मुस्कान रेगिस्तान वीतान नंबर चार में दीपक मजबूर महल मौसम प्रश्न बार ए नीचे दिए गए प्रश्नों के उत्तर एक वाक्य में लिखिए जमुना गुण चार नंबर हमारी अमीरी लोगों को उपयोगी होगी इस वाक्य में से विशेषण शब्द लिखिए अमीरी नंबर बे गंगा पवित्र नदी है इस वाक्य में से व्यक्तिवाचक संज्ञा लिखिए गंगा नंबर त्रन रेखांकित शब्द का विशेषण बनाइए और उनका वाक्य में प्रयोग कीजिए तो ईमानदारी सत्यवादी नीतिवान वह एक ईमानदार व्यक्ति है जिस पर हमेशा विश्वास किया जा सकता है नंबर चार कुत्ता वफादार प्राणी है इस वाक्य में से जातिवाचक संज्ञा लिखिए कुत्ता प्रश्न बार बी सही विकल्प चुनकर उत्तर लिखिए लिखिये जमना नंबर एक सोना कीमती धातु है सोना नंबर बे हम बाजार जा रहे हैं हम नंबर त्रन तुम्हें क्या चाहिए सर्वनाम तुम्हें

ત્યાર પછી બંધ આપેલો છે મેરા પ્રિય પશુ તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે મળીશું જે બીજા વિષયની જે પ્રશ્નપત્રના સોલ્યુશન સાથે આ વિડીયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોને પણ જરૂરથી શેર કરજો જેથી તે લોકોને આ સોલ્યુશનનો લાભ મળે